अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मुअज़्ज़ज़ भाइयों और बहनों, बहुत सारे लोग ऐसे हैं जो नमाज तो पढ़ते हैं लेकिन नमाज में क्या दुआएं पढ़ी जाएं, रुकू में क्या पढ़ें, तशहुद की दुआएं क्या हैं, ये सारी चीज़ें उन्हें मालूम नहीं है। बस कहने को तो नमाज पढ़ते हैं लेकिन दुआएं याद नहीं। और कुछ लोग ऐसे हैं दुआएं अल्हम्दुलिल्लाह पढ़ते हैं लेकिन गलत सलत याद किए हैं वो लोग, और ऐसे ही गलत सलत वो दुआएं पढ़ लिया करते हैं। इसीलिए मुनासिब समझा गया कि एक ऑडियो क्लिप बनाएं जिसमें प्रैक्टिकल लोगों को बताया जाए कि दुआएं कैसी पढ़नी चाहिए, रुकू में क्या पढ़े, तशहुद में क्या दुआएं पढ़े, ये सब मालूम हो जाए। अगर आप गलत याद किए हैं तो इंशाअल्लाह इस ऑडियो को सुन के आप अपनी नमाज की इस्लाह कर ले सकते हैं। अल्लाह से दुआ है अल्लाह ताला हमारी इन मेहनतों को कबूल फरमाए, आमीन। अल्लाहु अकबर। अल्लाहुम्मा बाइद बैनी व बैन खतायाया कमा बाअदत बैन अल-मशरिक़ वल-मग़रिब। अल्लाहुम्मा नक़्क़िनी मिनल खताया कमा युनक़्क़ा अथ-थौबुल अब्यदु मिनद-दनस। अल्लाहुम्मा अग़सिल खतायाया बिल-माइ वथ-थल्ज वल-बरद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन। इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमत अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन, आमीन। इन्ना अअतैनाकल कौसर फसल्लि लिरब्बिका वन्हर इन्न शानिअका हुवल अबतर। अल्लाहु अकबर। सुब्हान रब्बियल अज़ीम। सुब्हान रब्बियल अज़ीम। सुब्हान रब्बियल अज़ीम। समिअ अल्लाहु लिमन हमिदह। रब्बना वलकल हम्द हम्दन कसीरन तय्यिबन मुबारकन फीह। अल्लाहु अकबर। सुब्हान रब्बियल अअला। सुब्हान रब्बियल अअला। सुब्हान रब्बियल अअला। अल्लाहु अकबर। अल्लाहुम्मा अग़फिर ली वरहमनी वआफ़िनी वहदिनी वरज़ुक़नी। अल्लाहु अकबर। सुब्हान रब्बियल अअला। सुब्हान रब्बियल अअला। सुब्हान रब्बियल अअला। अल्लाहु अकबर। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन। इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन। इहदिनस सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीना अनअमत अलैहिम गैरिल मग़दूबि अलैहिम वलद्दाल्लीन, आमीन। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। अल्लाहु अकबर। सुब्हान रब्बियल अज़ीम। सुब्हान रब्बियल अज़ीम। सुब्हान रब्बियल अज़ीम। समिअ अल्लाहु लिमन हमिदह। रब्बना वलकल हम्द हम्दन कसीरन तय्यिबन मुबारकन फीह। अल्लाहु अकबर। सुब्हान रब्बियल अअला। सुब्हान रब्बियल अअला। सुब्हान रब्बियल अअला। अल्लाहु अकबर। अल्लाहुम्मा अग़फिर ली वरहमनी वआफ़िनी वहदिनी वरज़ुक़नी। अल्लाहु अकबर।
سبحان ربي الأعلى سبحان ربي الأعلى سبحان ربي الأعلى الله أكبر التحيات لله والصلوات والطيبات السلام عليك أيها النبي ورحمة الله وبركاته السلام علينا وعلى عباد الله الصالحين أشهد أن لا إله إلا الله وأشهد أن محمدا عبده ورسوله اللهم صل على محمد وعلى آل محمد كما صليت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم بارك على محمد وعلى آل محمد كما باركت على إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد اللهم إني ظلمت نفسي ظلما كثيرا ولا يغفر الذنوب إلا أنت فاغفر لي مغفرة من عندك وارحمني إنك أنت الغفور الرحيم اللهم إني أعوذ بك من عذاب القبر وأعوذ بك من فتنة المسيح الدجال وأعوذ بك من فتنة المحيا والممات اللهم إني أعوذ بك من المأثم والمغرم السلام عليكم ورحمة الله السلام عليكم ورحمة الله اور یاد رکھنا کہ یہی پڑھنا ضروری نہیں ہے، جیسا کہ تکبیر تحریمہ کے بعد اللہم باعد بینی کے بجائے آپ سبحانک اللہم و بحمدک وتبارک اسمک وتعالی جدک ولا الہ غیرک پڑھتے ہیں تو بھی کوئی بات نہیں ہے، وہ بھی پڑھ سکتے ہیں. اور دوسری بات، سورہ فاتحہ کے ساتھ یہی سورہ پڑھنا ضروری نہیں، آپ کو جو سورت یاد ہے وہ پڑھ سکتے ہیں. تیسری بات یہ ہے، رکوع کی بھی دعائیں ہیں، اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم سے اور بھی ثابت ہیں. سبحان ربی العظیم کے علاوہ جیسے سبوح قدوس رب الملائکۃ والروح، اللہم لک رکعت وبک آمنت ولک اسلم جیسی دعائیں ثابت ہیں، وہ بھی پڑھ سکتے ہیں. اسی طرح سجود کی بھی الگ الگ دعائیں ہیں، سبحان رب الاعلیٰ ہی نہیں بلکہ دیگر دعائیں بھی ہیں، وہ بھی آپ پڑھ سکتے ہیں. اسی طرح دو سجدوں کے درمیان جو بیٹھتے ہیں اس وقت اللہم اغفر لی وارحمنی واہدنی، اس کے علاوہ بھی رب اغفر لی، اس طرح کی دعائیں بھی ہیں، وہ بھی آپ پڑھ سکتے ہیں. التحیات میں یعنی تشہد میں التحیات اور درود کے بعد نمازی کو اختیار ہے کہ اسے جو دعا یاد ہے وہ پڑھ سکتا ہے. بس یہ مختصر سے باتیں تھی. ہم امید کرتے ہیں انشاءاللہ یہ ساری چیزیں آپ کے لیے فائدہ مند ہوگی. جزاکم اللہ خیرہ. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ.